जी हाँ, तारुण चतुर्थ से जिला पंचायत सदस्य पद के कर्मठ, जुझारू, ईमानदार व शिक्षित प्रत्याशी मीरा वर्मा, पत्नी राजेश वर्मा, पुत्र वधू पूर्व जिला पंचायत सदस्य गंगाराम वर्मा जी का चुनाव निशान है कुल्हाड़ी। जी हाँ, कुल्हाड़ी। तो याद रहे, आने वाली 15 तारीख को कुल्हाड़ी के निशान पर अपना कीमती मोहर लगाकर भारी से भारी मतों से विजयी बनाएं। कि अब की मोहर लगावा कुल्हाड़ी के निशानवा पे, कि जीती है राजेश वर्मा अब की के चुनावा में। हल्ला बाटे पूरे गौवा में, हल्ला बाटे गौवा में हो, हल्ला बाटे गौवा में, हल्ला बाटे गौवा में हो, हल्ला बाटे गौवा में। अब की मोहर लगावा कुल्हाड़ी के निशानवा पे, हल्ला बाटे पूरे गौवा में। पेड़ा से कामाख्या देवी मंदिर तक खड़ंजा, कटौना में आरसीसी का निर्माण, दुल्लापुर में खड़ंजा का निर्माण, मानकापुरा में इंटरलॉकिंग का कार्य, भदार में आरसीसी का निर्माण, कुनमियाने भदार में आरसीसी का निर्माण, मिश्रहिया में आरसीसी का निर्माण, इंती में काली सड़क का निर्माण। जिला पंचायत के हुए प्रत्याशी हो, इनके निशान बाटे भैया कुल्हाड़ी हो। इनके जीताई दिया सोना भैया भाभी हो। बहे विकास के गंगा क्षेत्र के गौवा गौवा में, हल्ला बाटे पूरे गौवा में। जीत के डंका बाजी तारुण क्षेत्र के गौवा में, हल्ला बाटे गौवा गौवा में, हल्ला बाटे गौवा में हो, हल्ला बाटे गौवा में, हल्ला बाटे गौवा में हो, हल्ला बाटे गौवा में। कि जीती है मीरा वर्मा अब की के चुनावा में, हल्ला बाटे पूरे गौवा में। बहुजन समाज पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। डॉक्टर भीमराव अंबेडकर साहब अमर रहे, अमर रहे, अमर रहे। माननीय कांशीराम अमर रहे, अमर रहे, अमर रहे। माननीय मायावती जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गंगाराम वर्मा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राजेश वर्मा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मीरा वर्मा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कुल्हाड़ी निशान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बाटे पाखान बड़ा इनकर शोभा के, कुल्हाड़ी पे मोहर लगा के जितावा चुनौआ के। आशीर्वाद मांगत बाटी पकड़ के सबके पौआ के। जीत के तिलक लगावा अब की के चुनौआ में, हल्ला बाटे पूरे गौवा में। कि जीती है मीरा वर्मा अब की के चुनौआ में, हल्ला बाटे पूरे गौवा में, हल्ला बाटे गौवा में हो, हल्ला बाटे गौवा में, हल्ला बाटे गौवा में हो, हल्ला बाटे गौवा में। कि जीती है राजेश वर्मा अब की के चुनावा में, हल्ला बाटे पूरे गौवा।